भौजी लइका ए भौजी लइका जरूर हो ए भौजी लइका जरूर हो भौजी तैयारी कर 9 दिन कलसा धरा अवतारी माई घरे हो जाई मनसा पूरा। ए भौजी का करता देरी होता। भौजी तैयारी कर 9 दिन कलसा धरा अवतारी माई घरे हो जाई मनसा पूरा। पाछिन के दुखवा दूर हो जाई। ए भौजी लइका ए भौजी लइका अब की लइका जरूर हो जाई। ए भौजी लइका जरूर हो जाई। ए भौजी लइका जरूर हो जाई। ए भौजी लइका ए भौजी जरूर हो जाई जरूर हो जाई। कारा बरत में भौजी सोना हो मन से महकी बगिया हो सुघर सुमन से सुघर सुमन से भौजी सुघर सुमन से। कारा बरत भौजी सोना हो मन से महकी बगिया हो सुघर सुमन से। सुनली है मैया रानी तोहरो रजिया पूजी किलकारी अगना तोहरो लालन से। एक बेरी कई के देखा देवी बादल है लेका जाई जे माई शरण में रहे न केहू भूखा मांगल मनौती कुल पूर हो जाई। ए भौजी लइका ए भौजी लइका अब की लइका जरूर